जी साख केवाणा। मेरो होगियो सीर करियो, धरती हूँ सीर करने, सीर कुए कर सीर, सीर री साख केवाणा। चावंड नाम संवाळ करां करसाण कमाणा। समत 12 वर्ष 82 में भोग नवे मुख भाखियो। बैसाख सुदी बीज वार झावर ने और हाथों से हळ हाकियो है। और इण प्रकार छत्रपति छोड़ने 24 गोत सेविया जी और धारण हुई है। मोगरेचा, काग परमार, बुमाड़िया, राठौड़ सैणचा, भायल पिड़ियार, वरक्षा पेखों, सिंधड़ा, देवड़ा, चोयल, लिटेचा ने सातपुड़ा, सोलंकी, चाउंडिया, पिड़ियारिया, आकड़ेचा, खंडाला, गहलोत, हेम गुणे मुड़ेवा और सेवटा चमाण और हम्बड़ माला हद 24 साख दातां सरे सीर भी भला समझिया और गिरद पाठ हरदेव करे। राजपूत, क्षत्रिय, परमार, पड़ियार, सोलंकी, चौहान, गहलोत ने राठौड़, ए छह कुल राजपूतों री है। अरे यार, ये रात में सुनते तो जाओ नहीं। परमार, पड़ियार, सोलंकी, चौहान, गहलोत और राठौड़, ये क्षत्रिय कुल छह में से 24 गोत्रों का निर्माण होता है। जैसे इन पांचों छह कुल में से पांच कुल रो साख 24 भणीजे। परमार गिणो एक, परमार सूं और काग, कुड़ाजी सूं काग, और भायल परमार, हम्बड़ परमार, परमारों में से और मतलब ऐसा काग भी निकलिया, भायल भी निकलिया ने हम्बड़ भी निकलिया। अब जैसे कि काग है, भायल है, हम्बड़ है, अगर आप विदेश में चले जाएं, जहाँ सीर भी नहीं है, समझते नहीं सीर भी क्या है, तो फिर बाद में आपको कहना पड़ेगा कि हम क्षत्रिय हैं, राजपूत हैं और हम परमार हैं। बिल्कुल। अच्छा, अब पड़ियार, पड़ियार सूं लचेटा, मोगरेचा, सींदड़ा, पिड़ियारिया। ठीक है, लचेटा एक पिड़ियार है, मतलब राजपूती कुल हो, ये भी गया लचेटा गया, राजपूती कुल में पिड़ियार। अच्छा, मोगरेचा, मोगरेचा तो बहुत कम है, मोगरेचा बहुत कम है। और सींदड़ा, पिड़ियारिया। अच्छा, अबे गहलोत, गहलोत साख सूं गहलोत, खंडाला, आकड़ेचा, हैंडचा, सातपुड़ा, चौंडिया, ये गहलोत है, समझिया? अच्छा, अबे आपने क्यों कह देखो चौहान, चौहान में चौहान, चोयल, सेवटा, मुड़ेवा, देवड़ा, ये चौहान है, समझिया? अच्छा, अब राठौड़, इनो राठौड़ और वरपा, राठौड़ को निकल गया, और बुम्बाड़िया, समझे क्या? बुम्बाड़िया राठौड़, एक राठौड़, सोलंकी साख एक, सोलंकी एक ही है सोलंकी, इनमें से कोई शाखा नहीं निकली है। हाँ जी, हाँ। प्रथम काग परमार भला भायल भणीजे, हम्बड़ राखे हर नाम चौहान साचो सुणीजे, चोयल सबर जाण सेवटा चतुर सुणीजे, देवड़ा दिल दरियाव मुड़ेवा मोटा कहीजे, रणजीत राठौड़ वरपा भले बखाणू, और आपने बुम्बाड़िया भल जाण पड़ियार पूरा परमाणु, लचेटा राखत लाड मोगरेचा मन मोटा, और गहलोतो गुण गाय और खंडाला मन मोटा, आकड़ेचा अणवार सैणचा सर्व जाणू, सोलंकियों चित चौगुणा साचा सातपुड़ा बखाणू, सींदड़ा दाता सुरस पमंग पड़ियारिया पूजनी दिया, चावंडिया मन चौड़ करिए 24 साख पूजी दिया, सुनी दिया। यह कविता है। रामा स्वामी जी 24 गोत ने, कवि रामा स्वामी। अबे जांगड़ दे दी। और आपने तो चिकन समय सावंत जी मेहपाल रा, परमार कूड़ो जी सावंत जी रा, और सावंत जी रे घरे तो और गहलोत जांगड़ दे है। पहाड़ मामा तो मंडाए ने सावंत परमार गहलोत जांगड़ दी धर्म कन्या परणाए, सैंसुती बाण हीरावल घोड़ी कड़ा कंठी रुद्रासना सुरक्षित दिला और अमर नाम जालोर रे खेड़े और किला सोलिंग रा कौन दे दी में। तथा पछे कल जालोर माथे दिल्ली रो बादशाह अलाउद्दीन अबे उठे आपने कहूं के जालोर री सीम रे मांय 84 गोत्रा लेवास कर दियो उठे। अलाउद्दीन रे टाइम वा ठणकणी देखियो, कठे जालोर ऊं साथे गया, कठे जालोर ऊं और हिंदू धर्म बचावण चालू, राजपूत नाम छोड़ने और इन पार कर दिया राजपूत सील भी तो के वाला आई गयो। अबे जालोर रा उठियोड़ा तुड़ो जी, सामंत जी रा नेपाल रा प्रथम कुंदन खेड़े। कुंदन खेड़ो है वो कागो रो है, 84 गोत्रा हो, हुंडी तो आयोड़ा तो रटोड़ी सो, पण कोई भाई गिनायत कोई आयोड़ा है नहीं, नहीं हुंडी तो बोली। कुंदन खेड़ो है जो तखतगढ़ के बीच है, वो कागो रो बसायोड़ो, काग रहता होते, कागो रो। कुंदन खेड़ा रा काग और गोखरू खेड़ा रा बर्फसा, बर्फा कोई आयोड़ा वो नहीं, तो उणों रो जालोर री हीम रे मांय गोखरू खेड़ो है। और बिट्टू खेड़ा रा राठौड़, राठौड़ रो है बिट्टू खेड़ो, जिने बीटियो केवे, तखतगढ़ सुमेरपुर रा बीच में आयोड़ो है। उणे आजकल बीटियो केवे, समझे नी, वो बिट्टू खेड़ो, वो थाने राठौड़ रो भाई। अच्छा, खिचड़िया खेड़ा रा भायल, पांचला खेड़ा रा चोयत, केरला खेड़ा रा सैणचा, केरलिया खेड़ा रा चौहान, आंपा रा सुमोड़ा देवड़ा, और सींदरा चौधरी खेड़ा रा सींदरा, उकरला खेड़ा रा सोलंकी, और आकोरा खेड़ा रा आकड़ेचा, जोगण खेड़ा रा पिड़ियारिया, और जैतपुरा खेड़ा रा हम्बड़। आपरो जैतपुरो खेड़ो है, समझे नी आप? हाँ, और मांडल खेड़ा रा खंडाला, और कुर्जिया खेड़ा रा गहलोत, और लोंबियो खेड़ा रा सातपुड़ा, हिंगोला खेड़ा रा सेवटा, और मोहनपुरा खेड़ा रा डेटेचा पिड़ियार, और डेटा खेड़ा रा डेटेचा, बागोसरा खेड़ा रा बुंबाड़िया, और मूल खेड़ा रा मुड़ेवा, और बरलिया खेड़ा रा, और भायल, ये 24 खेड़ा जाए ने बारसो कीनो। अब संवत 1311 खेड़ा तो बसाया अगले जालोर री सीम में। जालोर के आसपास है। आंखों से देखना हो मुंडेरों का, तो आप बीटिया देखना, सुमेरपुर और तखतगढ़ के बीच में आया हुआ है, जिसको सुमेरपुर और तखतगढ़ के बीच में। हाँ, बीच में, जिसका नाम है बीटिया, वो बिट्टू खेड़ा है। देखियो, देखियो। और मेन जालोर में मेन जालोर में मंदिर है। मेन जालोर के आसपास में क्षेत्र में। मेन जालोर में नागणेची माता रो मंदिर है। हाँ, नागणेची माता रो मंदिर तो नागोड़े गांव रे मांय है। मेन जालोर में है सा भाखरी। हाँ। हाँ, भाखर में। हाँ, और चार छतरियां है, बीचे मोटो धूणो है। जालोर, जालोर तो देखे लो ना। हाँ। अब सावंत जी नेपाल रा, गुरु जी, देवसी जी, हरपाल जी, बिल्लर जी, सावंत जी रा, सावंत जी रे घरे तो गहलोत जांगण दे, जांगण जी, खंगार जी, बदरी, वो देख लो, वो यूं नाम लिखीजे बिल्लर जी रो। सावंत, जणे सावंत जी रे घरे कोई नई बींदणी आई वे तो नोट कर दीजो, वो मने जाणो पड़ेला, अमर मैं रिकॉर्ड मांगूला। इतना नाम लिखना पड़ेला कि सावंत जी रे घरे गहलोत, वो ताई की घरे गहलोत, नाम कांई जांगण दे, किणी बेटी जांगण जी री, किणी पोती खंगार जी री। इतना नाम लिखना अमर मैं मांगूला है, तैयार राखजो लिस्ट तो अपनी अपनी। अरे कह दियो तो आप। हाँ जी। हाँ। तठा पछे गुरु जी और कुंदन खेड़े पेड़ो तो बांधियो और 84 कन्या धर्म तो परणाई। साहण दे नवली ने भोनी ने पद्मा चार तो आपरी और 80 कन्या न्यात री। 84 कन्या धर्म तो परणाए, 12 बेटों रे बारणे और 12 तो मोमण रोपी। नागर बेला रा पान सूं मांडवो छायो और खोपरा रा कोट सूं मांडवो छुड़ायो और 23 जात री तो जाण बुलाई। साहण दे तो गांव नाडोल तो परणाई। है, 6 महीना तो पेड़ो बांधियो और कूड़ा जी सूं तू काग केवाणा आज रा तो परमार। उस समय फिर बाद में देखो कि 6 महीना तक भगवान ने शिव जी जो वरदान दियो नी, देड़ में माल निकलिया लेने के, जणे उठे होना रो पोसो मिलियो उणों ने। हाँ। जणे वे जाए ने आपने कह्यो के जको ठाकर ने दियो कांदल दे जी ने के सा आपरे राज रे मांय, पौंत रे मांय, बेरा माथे देड़ में मने वो मिलियो है। जणे कह्यो के महादेव जी मने हपना में कह दियो तो वो थारे ही छे। जणे कह्यो के अबे इण धंधे में एकलो कांई करूं। जणे चार कन्या तो खुद री ने 80 कन्या न्यात री। कांई दिया नया नया राजपूत, कांई दिया गोत धारण करियोड़ी, धरती सूं सीर करने सीर भी कोम, वीर कोम, हिंदू धर्म की रक्षा रे वास्ते बेटियों कंवारी ऊभी है। एड़ो भी आपने तो कह देखो, वो है तो भगवान अन समाज रो एक कार्यकर्ता, तो चार तो खुद री ने 80 न्यात री, एक कन्या है उठे कुंडल खेड़े पर। एक वो बनाई। समझिया? और इण प्रकार वो न्यात रो है, जो उठे बंधन बांधियो कि अभी हमें वो दहेज राजपूती पण रो और कोई लेणो देणो नहीं है। इना वास्ते वो ध्यान राखजो, कांई दिया। हाँ। जणे फिर बाद में तो छोड़े, वो देख बांध ने वो परणाया था। नवो पाग पछेला नवो मंडावे जण ठीक है वो तो। देवी पति पाग वगैरह से दान रहे। 24 गोत रा सिरमिया पंच संत सब भेळा होई ने और गांव कुंदन खेड़े सोने का कांदल देती रिजवाड़ में। 84 कन्या सभी आया पंडरू बेस। हमें हुणजो। हाँ सर। अगर कोई आपको पूछ बैठे, जैसे कि आप पंजाब में गए, दिल्ली में गए, यूपी गए, बोले आप कौन हैं? कि हम तो सीरवी हैं, सीरवी क्षत्रिय लगाते हो नहीं? है कि नहीं? तो अब क्षत्रिय अगर आपको पूछ बैठे कोई कि आप क्षत्रिय हैं, थोड़ी देर के लिए एक उदाहरण के तौर के ऊपर, जैसे मैं क्षत्रिय हूँ और आप भी मिल गए और पूछ लिया आप कौन है, कि मैं भी क्षत्रिय हूँ। तो फिर बोला कि मुझे तो संदेह हो रहा है जरा, हैं? कि कैसे? तो कि क्या वास्तव में आप क्षत्रिय हैं? जैसे किसी ने पूछा कि आप क्षत्रिय हैं? प्रश्नवाचक। कि हाँ। अच्छा, यदि हैं तो आपके पास कौन सा प्रमाण है, सिद्ध कीजिए। आपके पास उत्तर है क्या? हमारे पास तो अरे, क्या? नहीं, हमारे पास तो यही उत्तर है, राव जी, हम जालोर से कानोड़ देव के पास। हाँ, वो तो है। हाँ, ये उत्तर है। वो तो है, लेकिन इसमें और है। कौन सा और? यही तो बात है। बंधी मुट्ठी, मुट्ठी के अंदर क्या है? खुलने के बाद में खाक हो जाती है। हाँ, लाख, बंधी मुट्ठी लाख रही है। नहीं, हम तो यही कहते हैं भाई, हम जालोर से निकले हुए हैं, कानोड़ देव के वंश। It is not प्रमाण। देखो, प्रमाण यही है, एक ही दोहे के अंदर है। अभी मैंने आपको सुनाते सुनाते रुक गया था, देख रहा हूँ। अब वो पाछो सुनाओ बाबू जी। अभी सुनाई, अभी। अभी सुनाई। 84 कन्या, सुन लो, 84 कन्या सभी, चार तो कूड़ा जी री ने 80 न्यात री। 84 कन्या सभी और आया पंडरू केश। उम्र वेगी, राजपूत रा नशा रे मांय हमने नहीं, आप परणावणी की करनी, दहेज देवणो नहीं, परणी देनी, कायम दिया। अरे, उम्र ही वेगी के, कायम दिया। 84 कन्या सभी आया पंडरू केश, कने साहण दे नवरी भानी सका पदवी, परणी धोळे देश। ये क्षत्रिय गुण की निशानी है। हाँ, ये। लेकिन आजकल फैशन के अंदर उसको भी भूल बैठे। भूले बैठे तो राव जी, भूले बैठे तो रिजल्ट 50% ही है। नहीं, नहीं तो मैं जो कह रहा हूँ वो आपके ध्यान में आया कि नहीं आया? हाँ, आ गया, आ गया, आ गया। है नहीं? तो क्या आप क्षत्रिय हैं? और यदि हैं तो आपके पास कौन सा प्रमाण है, सिद्ध कीजिए, है नहीं? गोल जोड़ियो सफेद पहरने है, मारे पनी। बच्चे, तो हमें आजकल करो। बंद कर लिया सब। हमें बंद कर दिया। हम बंद कर दिया, समाज में बंद कर दिया। बंद कर लिया। गलत करियो, बंद कर लिया। अच्छो करियो। अरे बंद कर लिया भाई समाज। नहीं, नहीं, हमें वो गलत करियो है, बैठो। एक सोचो आप। राव जी, एक मिनट। तो राजपूतों का भी सफेद ही चलता है। तो फिर? बिल्कुल। बच्चे? सफेद है ना, मरा में आखिर है कि सर लाल ना कोई एक चलो कोनी। वो आपकी इच्छा के ऊपर है। ये सफेद गोल जोड़िया क्षत्रिय की प्रतीक है। हाँ, ये तो बात है। हाँ, हाँ। नहीं, अब राव जी, हमारी सॉरी, गलती रह गई, हम कोटवार साहब को यहाँ बुलाते तो ठीक रहता, बोलो। आज मीटिंग है। समाज मीटिंग है, चलो। हमें गुरु जी 84 कन्या, न्यात री धर्म तो परणाय, नावां तो मंडाय, दान तो दीना ऊंट, घोड़ा, सेंदूती, वाहन, हीरावल घोड़ी, सांड, 20 गाय, चरली, बारली और पामरी धर्मो और बनात 25 मण गेहूं, बाजोट, बेस सिरपाव, गांव भाट हरदेव ने कुंदन घेड़े सोनिगरा कामेर देवी द्वार में संवत 1368 साल में चैत सुदी पांचम रे तो दिन, बारे बार ने आज पांचम रो दिन अणो रो। 1300? है, 1368। 1368, 68 में फिर बाद में आप निकल गए, उठूं निकल गया। जेठ सुदी पांचम। चैत सुदी पांचम। चैत सुदी। कुंदन खेड़े रा काग, कुड़े हेम आरंभ कियो, पुत्री 84 परणाय, लाभ जसोत को लियो। अरे गुड़ सहस मण गाळ, सहस मण घिरत समायो, और मांडो रचियो 6 मास, आंगणे भाट ने बुलायो। और छोड़ायो बंधन शुभ न्यात रो, पेड़ो बांध आरंभ कियो, दत्त दियो भाट हरदेव ने, 700,000 रो लेखो थयो। भाट रो नाम? हरदेव। हरदेव। पछे उठे आपने क्यों कि हमें राजपूतों रा राव ही छो, अने राजपूत हेता थे ही ने, भाई रे बडेरे हेता जणे पछे पाछी कह्यो कि जो तू हमारे मांगे मती मत आणे मन दूज भाई के मेरा भाई छो थारे जजमान। कोई मन में धोखो राख दे मती, बहन जी, तू हमारे मांगे मती मती आणे मन दूज। सीरवी भाट सूं बदलसी तो उनको जासी हूँ। दरवाजे आते हुए और किसी को भी और कम से कम दो टप्पों में और मौज कर देते हो, इतना तो बोलो कम से कम, आओ सा, बिराज। आओ बैठो, पियो पानी, तीन बात बोलनी आ रही, इतनी कीमत कोनी लगे। क्या समझिया? लेकिन ऐसे ऐसे भी हमारे इस युग के अंदर और जजमान है कि एक जजमान बोल रहा है कि हमारे घर आने के लिए आपको पीले चावल किसने दिए? क्या जवाब है? सत्य बात है, मेरी रोजी खा के बैठा हूँ, अन्न ग्रहण नहीं किया है। हम जब तक गुड़ के ऊपर बैठते हैं, जब तक मतलब, ठीक है ना, एक नमूना पेश कर रहा हूँ मैं। ऐसे ऐसे भी हैं कि हमारे यहाँ आने के लिए आपको पीले चावल किसने दिए? बोलो, क्या करें? अब पीले चावल आवेला जणी जावां अपने घरे हैं? देख, पीले चावल किसने दिए? तो फिर बाद में थैला गले में डाल के रवाना हुआ। मैंने कहा, भाई, एक बार और सुन ले, अमर सिंह, तेरा नाम ही क्या है? अमर सिंह। ये नाम तो है अमर सिंह, नाम तो है नैन सुखी और जन्म की अंधी है। अमर तो है, तूने मरा हुआ ही है, जो ऐसे शब्द निकाल रहा है। तूने कहा कि पीले चावल किसने दिए? अरे, पीले चावल तो तेरे बडेरों ने पहले ही हमको दे रखे हैं। हाँ, और वहाँ श्रीमत लेने घूम रहा हूँ। जब जाकर के और हम मतलब तेरे दरवाजे आए थे। पीले चावल तेरे बडेरों ने पहले हमको दे रखे हैं। जब जाकर के ढूंढते ढूंढते तेरे दौर आए। एमपी की बात कर रहा हूँ मैं, हाँ। राजस्थान में नहीं है। फिर निकल गया वहां से। इधर दिन डूब रहा है और मैंने कहा, अब क्या करें? अब रोड के किनारे के ऊपर एक भील की टापरी, देखो, आंखों देखा हाल। मैंने कहा, यार, अब रात को 9 बजे बस आती है और आगे जाती है वहाँ किशनगढ़। मैंने कहा, वहाँ गया मैं, बैठा। चबूतरे के ऊपर, छोटी सी टाप थी गांव के बाहर। और मैंने कहा, बाबू, मैंने कहा, इधर आओ तो। बोले, कहा बाबा, कहाँ रहते हो? मैंने कहा, बिरना तो बहुत दूर है, लेकिन कोई गाड़ी रात रात कोई आवे, कोई किशनगढ़ जावण ने? बोले, कहा, हाँ, राते निकले। लेकिन अगर राते निकल जावे तो मैं गाड़ी में जाऊंगा, नीतर मैं थारे अठे जाऊंगा। अरे बाप जी हाथ जोड़ दे, बोली, अरे दादा, आओ म्हारे टापरी के अंदर बैठ गया और इतना बरदात मुंडा, बोलते पाछे नहीं दिया करे, सदी रो मत और जो भी होगा, मैं सेवा करूंगा। और राम भरोसे बस आ गई, मेरे साथ आया, मुझे बिठाया और आगे 10 बजे दरबार के दरवाजे तक आवाज दी, उसने किवाड़ खोला, इधर बनाया। रात को 12 बजे तक मैं सेवा करी, फिर सोया। उदाहरण है, हमारे लिए एक जीवन है। जजमान के दरवाजे आस करके जाते हैं। दूर से पोथी में से निकालता नाम के, कहाँ गया जजमान के, वहाँ गया। और वहाँ जाने के बाद भी अगर ऐसा उत्तर मिलता है तो फिर बाद में हमारे क्या हाल है? एक बात कह रहा हूँ मैं, हैं? ये बात है, हमारा एक जीवन ही ऐसा है। के चौड़े, के चौवटे, के चौड़े, के चौवटे, के मंदिर, के मसीत, जद घर छोड़िया आपणा, जद री आई। बिना अनजान के दरवाजे पे जाने वाला। इण प्रकार नूं, और आपने कहूँ कि जो कुंदन खेड़े काग और 84 कोठरी, 84 कन्या ने जो परणाई, जणे वो और घड़ी के, जो तू अवर मांगे मत, मत आणे मन दूज, और सीर री बाट सूं उधड़सी तो उणरो जाती। इण प्रकार को आपसे कहूँ जो गांव में सदा बजे पूरो जी गांव कुर्सी घड़े पेड़ो तो बांधी, उण बार अलाउद्दीन खिलजी बादशाह री फौज और जालोर रे माथे वो घेरो नोख्यो जणे वो है वो मामलो जो खेड़ा 24 बोर गया पाछो। हाँ, बीच में एक गड़बड़ी हो गई। क्या किया कि अब उसको बादशाह को ये पता लगा कि कुंदन खेड़ा में आज 6 महीने हो गए हैं, माल मसीदा वगैरह और ये सब लोग खाते पीते हैं, ये कहाँ से आ रहा है? खेती करते हैं ये लोग। पता लगाया, बोले साहब के वो मत वो यार के ये राजपूत वही हैं जिन्होंने शायद मतलब ऐसा है कि अपने धर्म को ये नाम बदल दिया है। ये सीर भी कहलाते हैं लेकिन है वही है। बोले अच्छा तो ऐसा उपाय करो, इनके कुओं के अंदर और गाय रा हाडका ने मांस ने वो भ्रष्ट कर दो और कुआं ने कह दिया तो पाणी में तो खेती निकल गई थी। हाँ, हाँ। अबे उठा दे वो हुरज रो हांड मार परो बेटा ने वो गाय रो नोख दियो। ओ हो, पंचों ने ठा पड़ी, हाँ कोनी, पूरा जिले ने हाँ कोनी, ये 24 गोत्रा को। अरे तो बड़ा गजब कर दिया। उणां ठा पड़ को बिया ने हमजे नहीं आप, जणे हमें, अरे हमें कोई इन्हें छोड़ो, इन्हें धरती ने अपन। अटो छोड़ो। अटो छोड़ो। और हमें अपारे कदी सुख दे को जटे आराम बेस करो। जणे उठूं गाडा घाट, गाडा भरिया और जालोर री सीम रवाने दिया है। संवत 1368 साल में, समझे नहीं आप? तटा पछे और मुसलमानी फौज गाय ने हुरज रो हांड मार दीनो और खेड़ों मांय सदा हिंदू धर्म रो बचावण वास्ते 24 गोत्रा सीर री आपरा रहवासी 24 खेड़ा छोड़ ने तरला खार ने और जगदम्बा भवानी मां रो आसरो लेने और गढ़ आपने कहूँ कहते को आगे रवाने तो दिया। खेड़ा 24 खोल भया भातुंदे भेळा। गुंदो कने भातुंदो गांव है, काम किया? भातुंदा। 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 अरे वो भातुंदो गांव है, चौणोद कने आयोड़ो है। चौणोद कने। चौणोद कने आयोड़ो। भातुंदा। खेड़ा 24 खोल भया भातुंदे भेळा, बसे गुंदोस वास पंचों रा हुआ सोमेळा, बसे गुंदोस आया। आगा खड़िया एम विध सूं बात विचारी, भरिया गाडों में भार धरा मुरद री धारी। 24 साख साखों सरे लारे भाट ने लावियो, खड़िया आगा खोंच सूं और सोजत आए। कद सोजत दरवाजे हनुमान जी रो थापना करने और पाट रो बेरो खुदाय ने गायों ने और गऊओं ने अवाड़ा ने मांय और गुड़ शक्कर घाल ने मीठो मुंडो तो कराय ने और सारा खरड़िया राजपूत सीरवी और मारवाड़ रा राजा रणमाल जी मंडोर रा धणी गढ़ सोजत राज करे। जोधपुर बस्योड़ो नहीं हतो उण टाइम रा हो। तो जालोर आया जणे। सोजत ही रियासत। सोजत थी। राजा भाई राजा रणमाल जी। रणमाल जी रे बेटा जोधा जी जोधपुर बसायो। और आज देखो जोधा जी आने आडा फिरिया और पूछियो, पहले तो हनुमान जी री स्थापना करी। हनुमान जी दर्शन करिया है कि कोई लारे वंचित तो नहीं हो? पाठो वेरो भी देखियो? नहीं देखियो। पाठो वेरो आखो एरियो जाणे है, पूरो नगर सोजत जाणे है। आप कने कौन हो? पाठो वेरो कियो है? बिल्कुल शहर में आगे हालिया जाओ, पावटी रो वास ही बजे। हाँ, पावटी के पास। और बेटा आप वेरो आयोड़ो है। एक देखियो बोले, देखियो। कि नहीं, पूछो, पावटो वेरो बताओ। वो हिरण्यों पावटी है, बहुत पुरानी हाल बनी हुई है। वे पत्थर की जीर्ण शीर्ण दे गया है। 725-800 बात, बहुत पुरानी बात है। 700-800 साल की बात है। लेकिन वो वेरो पाटो थोड़ो ही तो रात को खुदे और गायों ने मीठो मुंडो करे है। और इण प्रकार हूँ चौधरी आए ने और सिलविया कह्यो के गाडों में बाहर घाल आडा फिरिया के अभी हनुमान जी स्थापना करी, पावटो वेरो खुदायो, एड़ा थे धर्म रा पाबंदी हो और थे खेतां में हील भी हो, करसा हो, खेती करो। मने जको राजा सुख देवे उठे जाए ने बसो ने। मैं जालोर आया हूँ। सोवन गढ़ सुर कंपियो, अलाउद्दीन सुल्तान, छोड़ धरा जालोर री, मुरधर किया मुकाम। जालोर में अलाउद्दीन खिलजी कोप करियो, चढ़ाई कर दी। मारो गांव, घर बार, खेती जमीन सब छूट। और हमें आगे सुख देखो जटता वाला। ठहरो, मारी सीम रे मां जाए ने और थे निवास करो, खेती करो। नम्मे मुंडे हो, आठ हिस्सा थारा, एक हिस्सो मारो। कह दिया? नमो बन। नमो बन। है कि भेळा विया, विचार करियो। जणे कह्यो के थे, रणमाल जी कह्यो के थे मारी सीम जमीन में जाए ने निवास करो और खेड़ा बसावो। नमे माटे तो भोग और हड़पति आपने को सवा रुपयो कर और देवा जावजो। गढ़ सोजत में भेळा होय, पावटा खोदाय, गऊओं ने खांड पाय और आपस में अमल कृष्ण का गाड़ और माथों रामा समा कर और फिर बाद में आप कहूँ वैसे को जरे कह्यो के सोवन गढ़ सुर कंपियो, अलाउद्दीन सुल्तान, छोड़ धरा जालोर री, मुरधर किया मकाम। रणमाल जी री वार में मारवाड़ में आए ने बसिया और कुळ रा बाड़ भीमा और जेता, देवण रा बेटा देवण, हरदेव रा हरदेव, मुरियानंद रा गढ़ जालोर रू साथे लेने तो आया। तथा पछे गढ़ सोजत रा उठियोड़ा सूरो जी चोर तो जाए ने सुराय तो बसिया। और पापा जी राम सिंह जी रा पीरिया गया तो बीरो जी रामा जी रा परमार तो गांव बिलावास बसिया। धना जी लचेटा तो जाए ने गांव धनावास तो बसिया। सोमो जी पिया तो गांव सोमावास तो बसिया। और भीखो जी धना जी रा आकड़ेचा गांव माल कौसनी तो बसिया। राठौड़ जाणो जी वस्त्रा जी रा ने मुड़ेवा, बालाजी मूण जी रा ने हम्बड़, ओखर जी गांव बिलाड़े आए ने तो बसिया। और भलो जी जैता जी रा बरफसा गांव भावी तो बसिया। सोंगो जी राम सिंह जी रा आपने क्योंकि हम्बड़ वे लागड़ा वास तो बसिया। देवी सिंह जी आपने क्योंकि भाई तो गांव शिवपुरा बसिया। जेठो जी ढूंगा जी रा परमार तो पालियासनी बसिया। सबो जी जैतो जी सोलंकी गांव जोजावर तो बसिया। और कोड़ो जी आपने क्यों कह देखो कालू जी कुड़ा जी रा का गांव रामासनी बसिया। महो जी पुना जी रा लचेटा गांव तो किसी आग बसिया। गहलोत जाए ने गांव खांबल तो बसिया। मोगरीता जाए ने गांव गुड़े मोंगुरे तो बसिया। बुम्बाड़िया पदम सिंह दिखमण जी रा गांव बगड़ी बसिया। और देवड़ा आपने कहूँ जो गांव कुपावतरे गुड़े तो बसिया। सातपुड़ा कुंपा भूजा बेला ने परमार जगमाल जी डाह जी रा नाम भाई बसिया। गढ़ सोजत रा उठिया ये 24 जात रा सीरवी मारवाड़ में संवत 1515 री साल में खेड़ा तो बसाए तथा पछे सुख देखियो जठे मेवाड़, मालवा, निमाड़, पहली पार, उड़ी पार, बड़वार परगना, सीतारा बन में हमें तो ठेठ इंडिया बारे विदेश में भी और आपने को हीर भी जाए ने विश्वास कर। 1515 में ये पावटा बेरा से निकले। जद व्यवहार सु जठे बठे और आपने को धरती माता रा धणी और इंद्र महाराज री आशा और आदि ना राख ने और जगत में अन्नदाता तो केवाणा। ऐसो कोई न एक चौधरी सीरवी सारखो, सीरवी सीरखो कोई नहीं। दुनिया रे मांय नहीं है। ऐसो कोई न एक चौधरी सीरवी सारखो, दत्त करियावर देख कोई मुख नकारो ना करे। केड़ो भी काम काज वेला, पंगत वेला, और मारे बच्चे कोई जाए, उन्हें केला के रोटी जीमने जा रही, तो मती जा। नहीं जा। सही बात। ये भाव दूसरी कौम में नहीं है, जाटों में कोनी, दूसरों में कोनी, रायकों में कोनी। खवाड़े ने, खवाड़े मारे बच्चों ने। नहीं, नहीं, कभी भी क्यों, एक दो पड़े। नहीं पड़े। पण ऐसो कोई नहीं है, ऐसो कोई नहीं है, ऐसो कोई नहीं एक चौधरी सीरवी सारखो, तो दत्त करियावर देख मुख नकारो ना। धन्यवाद। अबे आपने क्यों अटा अटा राठौड़ बिलाड़ा में आने कौन कौन पसिया? खबर पड़ी नहीं आप? पामड़ ने बिलाड़ा राठौड़। रावजी चाहिए। हाँ, नहीं आई। दूध लियो ने। अरे दूध लियो, दूध। जाणो जी, बस्ता जी। दूध। जाणो जी, बस्ता जी।